जय सेवालाल, तम दखरे छो 7 टीवी गोर बंजारा माता, म जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। सारी देशेर माई पार्लमेंट इलेक्शनेर बिजी चालरी छ। एकड़ी देखो तो बीजेपी, एकड़ी देखो तो कांग्रेस। ये दोई मोटी पार्टी। हमार वड़ेती पीएम वच क, तमार वड़ेती पीएम वच क केतानी ना। अब देखरे छा ज्यादा ती ज्यादा तो प्रचार ना बीजेपी जी वेरी छ। राहुल गांधी भी ढेर भारत जोड़ो यात्रा, भारत जोड़ो न्याय यात्रा करन केतानी ना पादयात्रा करतो, सेन अलर्ट करतो, सेन जगातो आंग जारो छ। तो हनु किदो करन केतानी ना तेलंगाणार माई असेंबली इलेक्शनेर माई कांग्रेस पार्टी फॉर्म हेगी अना रेवंत रेड्डी ना सीएम करनाकी। तो देखरे छा इदे हनु। हनु छ अब, पार्लमेंटे मा जकोण ना बीजेपी पार्टी छ फॉर्म छ, बीजेपी पार्टी वड़ेती मोदी सर पीएम रच करन केतानी ना केलेरे छ। पण इना केल जत्रा मात्र ना वेजायनी। अजी काई काई वच को देखते रेणु। कांग्रेस भी तगाफोर छ, तो महाकूटमी करन केतानी ना ये भी जरा समोर जी करे छ, से पार्टी वाळे भळतानी ना कांग्रेसेन मदत देरे छ। तो हनु छ आपण देखरे छा। तो ये पार्लमेंट इलेक्शनेर माई कतरा तगाफोर चालरी छ को। अबे ती छ से प्रचार करते डगरे हिंडरे छ। तो जी तेलंगाणार मा काई करन कतो इलेक्शन कोड छ। अजी नॉमिनेशन डेट अजी आई कोनती, 25 तारीख काई लास्ट छ। तो ये 18 ती 25 लग काई। तो ये my apply कर लेणो। तो अप्लाई कर लेणो, कुण कुण मनक्या अप्लाई करणो करन कतो, अब केन लागच को, म पोटी करणो करन केन लागी करन कतो, जतानी ना आराम से अप्लाई कर लेणो। तो बी फॉर्म काई ओर कतरा पिसा रच को, अतरा पिसा भरतानी ना, जतानी ना नॉमिनेशन घाल देतानी ना डिगी राणो केर वात। तो देखरे छा आपण तेलंगाणार छ। तो तेलंगाणार माई तेलंगाणा सेपरेट हेगी करन कतो सारी डेवलपमेंट हिये, सेन जॉब आये, से केलदे पण इना आदो बादो तेलंगाणा डेवलपमेंट होयो, अजी आदो होयो कोनी। अना कति जाबे घालिये काई करन कतो, कतरी की जाबे घाले छ को, तमने सेन मालम छ, ये टीआरएस गवर्नमेंट में। एसे देखतानी ना, केसीआरेन हरा नाकतानी ना, अब कांग्रेसेन लेने ना, कांग्रेस पार्टी वड़ेती जरा परवा छेनी, जरा समोर जी करी। तो अब ये कांग्रेस गवर्नमेंट भी आपणेन गोरमाटी न्यायम करी छ काई करन कतो काई छेनी। तो एमएलसी का देणो, एमएलसी का आपण गोरमाटी समाजेर माई एक रामुलु नायक सरेन को अजी केन को देणो कन केन केलदे पण इना केनी एमएलसी दिने कोनी। जत जत आपण गोरमाटी वाळे छा, वो एरिया मा कांग्रेस पार्टी ज्यादा जीततानी ना, असेंबली इलेक्शनेर माई जीततानी ना कांग्रेस पार्टी वड़ेती रेवंत रेड्डी तो सीएम करनाके, इसे तमने मालम छ। पछ अब आपण गोरमाटी वाळे न्यायम करणु काई किदी कोनी कांग्रेस गवर्नमेंट। हाँ, अब चेयरमैन काई ये वो से मतलब नॉमिनेशन पोस्ट रच नी, नॉमिनेटेड पोस्ट ये कति काई दिने काई करन कतो काई छेनी। तेनी को एक देना का नी करनाके। तो ये पार्लमेंट इलेक्शनेर माई एक दी जागा तो भी आपण गोरमाटी वाळेन टिकट दच करन केलदे, पण इना दिनी कोनी। एकच एक दिनी ओड़ी महबूबाबादेती। पछ आदिलाबादेती नरेश जाधव दिनी काई करन कतो दिनी कोनी। वोत भी कोया गोंड वाळेन टिकट देनाके। पछ आपणेन कांग्रेस पार्टी न्यायम किदी क काई छेनी। तो आपण सोचणो एक वात, आपण गोरमाटी वाळे एक पार्टी काढतानी ना, आपणेर वड़ेती आपण लढतानी ना, आपणेर वटे आपण घाल लिदे करन कतो भी आराम से आपण जात आंग आवच अन आपणच सीएम बणाच। तो देखो, आपण अतरा बल्ले रेतानी ना काई छेनी अतरा पूर्ति का। तो देखो, अब तो भी जागो, जागतानी ना सेन जगाओ। तो हनु करन केतानी, वजह का हमारा एवढी पार्लमेंट नियोजकवर्गम जहीराबाद। तो जहीराबाद पार्लमेंटेती दी वणा बीबी पाटीलेन चान्स दिनी। तो कतरा डेवलपमेंट हेगी छ काई ना, तम देखो एक वणा जातानी, काई काई छ काई ना। पार्लमेंटेती लढतानी ना काई किदो। खाली एक नेशनल हाईवे एक आचो बणी छ, ऊ परवा छेनी। हनु छ सुरेश शेटकारेन एक वणा चान्स दिने, ऊ काई किदो। जागेर जत नारायणखेड़ नियोजकवर्गम देखो, नारायणखेड़ गामुमा रोडे छेनी, काई छेनी, टांडून जाणो कतो मुश्किल, पाणी छेनी, एटला परती पाणी पाळेन जाणो, केनी काई इमरजेंसी हेगी छ करन कतो, पाणी दाड़ेमा रोडे छे बरोबर छे तो एम्बुलेंस जायनी तो बाजे पर पाळेन जायेर परिस्थिति नारायणखेड़ एरियार माई छ। एल्लारेड्डीर माई देखो जातानी ना, वोता झुपडा छ, झुपडा जागा झुपडा छ पण इना, कति काई बिल्डिंगे बांधे जकोण छे, डबल बेडरूम दिने जकोण छेनी, केसीआरेर नेतृत्वमा। असी चालरी छ। तो आपण गोरमाटी वाळेन ये काई चान्स देणो करन कतो, म भी पूछो कोई चान्स दिये काई करन कतो कोई दिनी कोनी। हनु करन केतानी ना, म इंडिपेंडेंट गा एमपी गा पार्लमेंट इलेक्शन पोटी करू करन केलदो आंग आय। तो म कालेन भी तमने न्यूज घालो तो, तमार कोई केरी सपोर्ट रिये करन केतानी, भिया तू हुबर भिया, हम से छा करन केतानी केरे छ। तो आपण गोरमाटीर वोटे आपण गोरमाटी घाल दिने करन कतोय भी आपण एक मनक्या पार्लमेंटेन मेले सरी। तो मन तमार सेर आशीर्वादेती पार्लमेंटेन मेलनु कन केताणी और हात जोडताणी विनती छ। तो म इंडिपेंडेंटगा आऊं कन केलदो, पण इना अब इंडिपेंडेंट मत भिया, हमार पार्टी वोड़ीती हुबर, तमार पार्टी वोड़ीती हुबर करन केताणी काल सारी दाड़ो फोन करन लागे कोन, तो असल ई छेनी फोन, तो घणे मनक्या फोन कररे, भिया हमार पार्टीती हुबर करन केताणी। कोरी कारे वाला भी ऑफर किदे, पण इना कोरी कारे पार्टी वोड़ीती गे करन कतो अजी आपणेन आदर पड़ती। हनु कन केताणी आपणे गोर समाजेर माई एक पार्टी छ BBKD। मोरसिंग भाई राठोड अना राजू भियार आदरे माई, नंदुभा उंदेर आदरे माई BBKD करन केताणी एक मोट पार्टी छ। तो ये पार्टी वोड़ीती घणी जागा लड़रे छ। तो आपण भी तेलंगाणाती लड़नु कन केताणी भियानुन केरे, मन प्रदेश अध्यक्ष, ये तेलंगाणा प्रदेश अध्यक्ष का दिने छ BBKD। Bharat बंजारा क्रांति दल करन केताणी। तो भारत बंजारा भी आवच, भारत बहुजना क्रांति दल भी करन केताणी आवच। तो ये BBKD वोड़ीती मन नॉमिनेशन घाल, तो 100% हुबरनो, तो हम जितावाचा करन केताणी केरेच। बॉम्बेती काई महाराष्ट्र, कर्नाटक कति कति को आताणी आपणेन सपोर्ट करा करन केताणी केरेच। पच वो सपोर्ट करा कदना आपण तेलंगाणा वाळे आपण आपण सपोर्ट कर लेणु, अन तमार सेर आशीर्वाद रेणु कन केताणी मार हात जोडताणी विनती छ। तो ये इलेक्शनेर माई पक्का जीतनु कन केताणी आपण भी आंग जाणो। तो आपण 7 TV गोर बंजारा सब्सक्राइबर 1,57,007। तो ये 1,57,000 सब्सक्राइबरेर माई कनीसम आधे मनक्या वोटे घाले करन कतोय भी कनीसम एक अजी दूसरे कोई आपणे फैंस अभिमानुलु एसे रचनी, एसे यूट्यूब देखे वाळे, आपण न्यूज़ देखे वाळे, ये आपणेन आधे मा आधे घाले तो 1 लाख वोट। तो 1 लाख वोटे भी काई मामूल बात कोनी। तो अजी कोई कोरी कार्य मा आपण प्रचार करते गे करन कतोय भी 1 लाख 2 लाख वोटे भी आपणेन पड़ी करन कतोय भी आपणे नाम कतरा उसको देखो एक होना। जे सारू करन तमार सेर सपोर्ट रेणो। तो अब BBKD, तो येर वोड़ीती अजी कोई तम हुबराचा करन कतो तमनेन हुबरेन अवकाशम भी छ। तो तम मन कांटेक्ट करे सरीका, तो मार नंबरेन फोन किदे करन कतोय भी, तमनेन अजी कति भी हुबारा काड़ा करन कतो, तमनेन कैपेसिटी रतो, हुबरेर कैपेसिटी, लड़ेर कैपेसिटी रतो, तम आराम से हुबरे सरीका। तो तमनेन हम जितावाचा, अना सेर वोड़ीती सपोर्ट दाचा, BBKD वोड़ीती। तो मोरसिंग भाई राठोड, तोरलो आज सवारे मा भळे आलो छा, भळताणी ना हम काई छ पब्लिकगा अनाउंस करनाकाचा, प्रेस नोट भी देनाकाचा। तो तम सेवेन देखते रेणो, तमार सेर आशीर्वाद रेणो। तो देखो मार भाई भियावो, प्रेजेंट आपण गोरमाटी वाळे घणे कतो घणे लार पड़रे। तो आज मन गल्लीती दिल्ली लगा मेले छो मन, हनुच दिल्ली लगा मेले जू मन पार्लमेंटेम भी मेलनु कन केताणी मार मनवी छ। इतना बीबी पाटिल वन दीवणा मेले, अना सुरेश शेटकारेन एकणा मेले, तो मन भी एकणा मेलनु कन केताणी ना तमनेन सेन मार रिक्वेस्ट छ। तो अब काई करिया, इदे दाड़ी दाड़ी तो मन न्यूज़ घालरो छु, न्यूज़ तम सेवेन देखरे छो, ई कतराक दाड़ घालू करिया, कतराक दाड़ करू करिया। ऑलरेडी आपण मार संदेशेती तम सेवेन घणे कतो घणे सदरिके करन केताणी माग केलेरो। आपण गोर समाजेर माई आच्छे आच्छे फेस्टिवल प्रोग्राम से कर करन तमने सेन दिकाळो। आज आपण दिकाळे करन केताणी येन आदर्शंगा लेताणी घणे मनक्या सदरिके छ। तो कोरोना टाइम पर आपण कतरा हेल्प किदे को, तो मत पिसा काई दिनो कोनी ना, कतरा ई किदे को, हनुच आपणेर से फैंस फॉलोअर्स से तम छो, मन सेवेन वोटे घालन जिताणो। तो एर साथ साथ वोजी काई छ करन कतो ताजा ताजा खबर, ताजा खबर देखो तो एदे हनु तो छ, तो एक पार्टी वाळे टिकट दिने कोनी केता, अजी एक पार्टी मा धासेरो हनु हनु से तो चालू छ मोटी मोटी पार्टी रे। तो एसे आपण देखरे छा पॉलिटिकल बारे मा ज्यादा बातें करना कतो भी आचो रेनी। तो आपण तेलंगाणा मा मात्रम 26 तारीखेर काई ई नॉमिनेशन घालेर छ, 25-26 तारीखे लगा, तो उंदाड़े लगा घाले ताणी ना जरा अन होटो विथड्रॉ परिशीलना करताणी कोनी रिजल्ट करेरो के नी एलिजिबल छे जेन होटो करनाकेरो, तो 29 तारीखे लगा हेजाच एज मिनार माई, अन आजको मिना मे 13 तारीखेर तेलंगाणा इलेक्शंस, इलेक्शनेर मा तमार से valuable votes 7 TV गोर बंजारा जाधव सीनू नायकेन पड़नु कन केताणी ना, पड़च करन केताणी भी म केलेरो छु। रामराव बापूर आशीर्वादेती, तमने तो सेन मालम छ मार बारी माई। हाँ, येर साथ साथ तो वजे काई छ करन कतो आपण जहीराबाद पार्लमेंटेर माई मात्रम जुकल नियोजकवर्गम 1, अन बांसवाड़ा नियोजकवर्गम, कामारेड्डी, नारायणखेड़, आंदोल, जहीराबाद। तो ये से आपणेर वोटे वोटर्स वोटे घालताणी ई करनो। तो हनुच म्हणजे काई कन कतो, अब ताजा ताजा खबर देखतो, रघुनंदन राव जको BRS वाळे पर काई जरा फायर हुयो कच, जेती ऊपर केस हेगो। अब केसेम से कामनच तेलंगाणामा माजी मुख्यमंत्री KCR, अब छ जको MLA KCR बेटी, MLC कविता केरवा तो ED वो अरेस्ट करतानी ना तिहार जेले घाल मेले छ, तो दिल्लीर माई छ, अन हनुच केजरीवाल भी दिल्लीर माई जेलेर माई छ। एर साथ साथ आज जको ना छत्रपति शिवाजी महाराज एर वर्धंती छ कतो गुजरगो जको ना दाड़ो केरवात। आज छत्रपति शिवाजी कतरा आचो नाम कमागो। तो अतरा युद्धम करतानी ना से आचो से समाजेन आचो करगो जना ओर नाम लेतानी ना आज ओर नामेती मोटी मोटी रैली काढेरो, हनु हनु से करच केरवात। तो हनुच आपण सेवालाल महाराजेर बारे भी तमने सेन मालूम छ, आपण जयंती कतरा भारी कररे छागो। पण इना आपणेर MP, MLA से रेतानी ना कनीसम सेवालाल महाराजेर जयंती दाड़ छुट्टी भी ई कर सके कोनी। पण तेलंगाणा गवर्नमेंट तो आयजेर पच ऑप्शनल हॉलिडे करन केतानी ना डिक्लेअर कीदी। तो पूरा हॉलिडे देणो, परफेक्ट सारी तेलंगाणा का, सारी इंडियामा सेन मोत्तम परमानेंट गा अब ये मोटे मोटे इंदर जयंती दाड़ छुट्टी कुरचो हनु देणो करन केतानी केले रे। हाँ, ये साथ साथ म्हणजे काई छ करन कतो, अब आंध्रामा भी इलेक्शनेर गड़बड़ हो, आंध्रामा मात्रम काई छ भाई भेनेरच वच लड़ाई छ वत कतो CM Jagan Mohan रेड्डी ओर भेन शर्मिला, ये दोयरच लड़ाई छ। चंद्रबाबु नायडू भी पवन कल्याण हे वसे भळताणीन कररेच पण हनु हनु चालरीच केरवात। आजेती जको ना आंध्र तेलंगाणामा मात्रम थोड़सेक राज्यसभा MP रच नी उंदुर पदवी कालम वेजारीच केरवात। तो कुण कुण करन कतो अब मेडा शिवनाथ करन केतानी ना, सुब्बारेड्डी करन केतानी ना, बाबूराव, हाँ, अजी काई करन कतो तेलंगाणाती जको ना रेणुका चौधरी, अनिल यादव, अन वद्दीराजू रविचंद्र, अन हनु काई, अजी काई करन कतो अभी छ नी आपण, काई एर नाम संतोष राव। तो इंदुर जरा उंदुर भी ई वेजारीच केरवात, संतोष राव उंदुर। तो इंदुर सेर जरा पदवी कालम वेजारी, अब घरे बेसनु पड़च से। अब नेक्स्ट अजी उंदुर दचका देन के जो मालूम छेनी। तो एर साथ साथ अजी काई करन कतो ताजा ताजा खबर देखतो, अब BJPम घणे मनक्या धांसरे, कांग्रेसम घणे मनक्या धांसरे छ। अब तमने ना मालूम वेणु जुक्कल नियोजकवर्ग माजी MLA Gangaram, तो गंगाराम जना BRSन सपोर्ट करो, वोटे घालवनु ना करन के जना कांग्रेस पार्टी वोन सस्पेंड करनाकी, तो BJP पार्टीमा भळो वच काले। तो काई करे, अब तावड़ो भी घणो मारो, तावड़ेम केवड़े जाओ तो जरा समाळन केरवात। अब घणे मनक्या स्कूले मुले छुट्टी की तो माछली पकड़ेन जारो, हनु हनु डूब डूबन मरेरो। वजह तेलंगाणामा ज्यादा चालरी जको न्यूज काई करन कतो phone tapping, phone tapping करतानी ना जरा परेशानी कीदे ते, तो वोर बारेम भी जरा घण कतो घण चर्चा चालरी छ। तो घणे मनक्या थोड़सेक थोड़सेक एक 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 अरेस्ट भी कररेच केरवात। तो एर साथ साथ काले ना हैदराबाद LB नगर, तो येते एक हॉस्पिटलेर माई ऊपर, हॉस्पिटलेर ऊपरेती एकलो पड़तानी ना सटकेसी मरगो, कसेन आत्महत्या करली तो काई नको मालूम छेनी। आंध्र तेलंगाणा, आंध्र अन छत्तीसगढ़ ये सरिहद्दु प्रांतम माई जको ना बीजापुर करन केतानी छ। तो ये बीजापुरेमा मात्रम नौ मनक्या माओइस्ट वाळेन एनकाउंटर करन केतानी करन मारनाके केरवात काले एनकाउंटर हुई छ। काले एकलो आत्महत्या करलेरो कोत्तागूडेम जिल्लार माई जको ओत सडनली 100 फोन कीदे ना पुलिस धासन आन ओन बचानाके केरवात। तो इदन कसेन मरेरो, कसेन तरेरो। अयोध्या राम मंदिरेन जायेवाळे भक्त लोकुन सूचना, हैदराबादेती डायरेक्ट फ्लाइट छ, 10:30 बजे, 10 बजे 45 मिनिटेन। अन वत पुचाड़च 12 बजे 45 मिनिटेन। तो 2 घंटा जर्नी केरवात फ्लाइटेर माई। होटो अयोध्याती रिटर्न फ्लाइट कना करन कतो, 1 बजे 25 मिनिटेती वतेती स्टार्ट ही करन कतो 3 बजे 25 मिनिटेन उतारनाकच केरवात। अयोध्या जायेवाळे भक्त लोकुन इदे सूचना छ। तो काल हैदराबाद खैराताबाद RTO ऑफिसेन जातानी ना व्हीकल रजिस्ट्रेशन करायच NTR hero भी। हीरो रेत कोई रेत नवी गाड़ी तो रजिस्ट्रेशन कराणोच पड़च। तो अब स्कूल हॉलिडेज देखो तो आंध्र माई, एप्रिल 24 तारीखेती स्कूल हॉलिडेज कच अन जून 11 तारीखे लगा। तो जून 11 तारीखेर रीओपनिंग स्कूल। हाँ? कतो, 11 तारीखेला छुट्टी अन 12 तारीखेर रीओपनिंग। कतो चालच उंदा। एप्रिल 24 ती जून 11 लगा समर हॉलिडेज। हाँ? जून 12 तारीखेर ओपनिंग केरवात। तो देखते रहणो। अजी काई छ ये छ आजेरी न्यूज। दाड़ीमार न्यूज देख रहे, देखतानी सपोर्ट करे सारू हरेकेन धन्यवाद केतो हुयो म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल।